दगे दगे एखन हमर चाउमीन में रेडी हो गेलक और एखन हमर मामा प्याज काटे वाला है में है। चर्चा राउरकेला में सब करे ना तोर में खर्चा। तो मन के आज के वीडियो में स्वागत करो थी और ऐसा में ही ये हालत मोर भाटू जान पत्र बा कुड़ा ब्लॉक करने वो कुड़ा ब्लॉक अंतर्गत और मैं नौगांव ब्लॉक कर। तो आज भाटू के लेके हम बरीगड़ा में चाउमीन खाए लगिन जो कि नामी दामी दुकान है के चुंदी के नाम से फेमस है। मामा का दुकान है कि अपन मामा का दुकान है कि तो तोहरे भी कभी आवा चाउमीन कैसे बनल मैं तोहरे उनके आगे होटल लेके दिखा तो बनल रहा तोहरे उनके चाउमीन कैसे बनाएन आज हमें तोहरे के दिखाब। हम यही प्रेमनगर जो कि बरीगड़ा नाम से एगो जानल जाए और बरीगड़ा कर फेमस जाने माने चाउमीन वाला ठिना है जो कि एगो मामा है कहीं हमर नहीं मामा मामा है कहीं नाम में फेमस है चुंदी के नाम में फेमस है चुंदी जो कि चुंदी दुकान कहें। तो ओकर फेस के रिवील करो तोहरे के दिखाब और कोटी बादे। तो एखन चाउमीन उमिन बना से का का चाउमीन थी मसाला डाला बताबा क्या कर रहा बस ये सब फेमस है। ई रहल हमर का मसाला हो? यो हला हमार चिकन मसाला। ई गहे के चिकन मसाला कर होएला का कंपनी का? एवरेस्ट कर। एवरेस्ट कर चिकन मसाला और गरम मसाला डाल जाली अंडा में। तो टेस्टी का खूब स्वाद आला तने कह देबा हगिन। हां तोहरे तोहरे बताओ नी मैं तो जाने के नहीं पहिरो ए लंगड़ा गोटा फेंको वाली मामा दुकान में कमी है का कोई दो बस। तो ये देखा हमारा अब हो गलक रेडी हमें आई गलक में। तो बहुत जल्दी से जल्दी जो वीडियो के बाहर ही का पसालो रेसनो ये सब खूब टेस्टी तने के नी मसाला तनी है तो तो लागिन जड़ी बूटी कुछ मेसाक पड़े। तो ई रहलक हमर मामा के दुकान तोहरे देखे के पारा था और मामा और चाउमीन बनाते हैं। आज हमें चाउमीन खाए कही अंडा चाउमीन इन्हें ट्रेम में अंडा मड़ल और ई कह के करिया सॉस लाल सॉस ई मिर्चा सॉस। और एखन तोहरे मामा कर फेस के दिखामू पूरा कैसन खुश ही के बनाते हैं। अरे मामा खुश रहो ना पूरा भरखर लइखा नहीं हो और बतावा क्या हाल चाल? बढ़िया बढ़िया खाली तोहर बेटी मन के दिला हल हमें खुश हली। ठीक है चला बेटी के साथ साथ एक मने कम्युनिटी दिया कर लागे। तो जे राखी कर बासी हर दिन है के जो कि 12 तारीख आई छे के मन कइल राखी मन नहीं के मन आज मानत है। तो आज सेकंड दिन है के तो आज मामा अपन बेटी हर मन के और चाउमीन एक प्लेट फ्री रही है हमार लगिन दुई जन के लगिन बस खाली ओनली 2 प्लेट नहीं हो। हां तो तोहर लगिन हम रेडी कर देली। तो हमर खाए के लगिन रेडी हो गेलक। तो हुने सीट पर जाके बैठल ने। हां ठीक है तो आवा मोटे तनिक हमर हेबे शूट करे दगे दगे एखन हमर चाउमीन में रेडी हो गेलक और एखन हमर मामा प्याज काटे वाला है में है कोई दवा दिन। तो हमर एखन ओके हो गेलक सब कुछ बस बैठ के खाली प्याज कितना स्पीड काटन देखे पड़त रहो देख के कितना साल का एक्सपीरियंस है के हो? बस हमर रहे 17 साल 8-10 साल का। तो हमर मामा के दुकान हो गेलक 8-10 साल से दुकान करत है से कलक बहुत एक्सपीरियंस है। और एखन बहना प्याज काटलो 1 सेकंड में और उ रहलक हम सुधी टेटे देखि पात रहा पूरा एखन। और हमर क्लास में छोड़ा अभी के तमाम सबके हमर कलाकार परिवार के हार्दिक जोहार करीला। चाउमीन खाबे के दुई जना है ना ओगो राम बटले फिर। तोर बोटलर दुई ओके खाए अपना आगो मामा पानियो नहीं देलो ले रानी रा मामी और ले आने के हैं। गिल ये मग में रहे पानी नहीं केवल मग का के दम। का सुन डबल ना मुरा था बैठो तो है का करो बचा रहे लेकिन दिमाग खराब है। हमर चाउमीन में एखन रेडी हो गेलक, एखन सॉस ढलाल जाते। ई रहलक का सॉस है कि बिलाती सॉस कहने? बिलाती है धरानी। अरे ई रहलक मिर्ची सॉस। तो मिर्ची और बिलाती चलेला। रेडी हो गेलक, एखन हमर प्याज और खाली का कहन चम्मच बाकी है देख ले। बस तो हम जाके बैठिल होने और पूरा खाए के लगे रेडी। हमारे खाली चाउमीन उमिन आ गेलक, ई रहलक हमर चाउमीन और हेने भाटो। खाए के देखिए कैसन टेस्टी है। तो हम एखन होने से चाउमीन खाए के आ गेली कृष्णा के दुकान और देखिए थोड़ा कृष्णा भाई इन्हें भी कृष्णा भाई कर चाउमीन दुकान है और हमारे उन्हें मामा श्री कर बटले ऑफर रहे और हमारे दोस्ती मैंने पूरा ऑफर छोड़ दिए हैं। पूरा खाए के पेट फुल हो गया, दो दो प्लेट खाई है, बहुत मजा अलग। आ एखन कृष्णा भाई भी वो भी ऑफर करे वाला है। आज पूरा ऑफर ही ऑफर, राखी पूर्णिमा के दिन बहुत ऑफर है। तो का दादा डबल ठंडा रोज नहीं दूध ठंडा कर मार से आएगा साम ये तेरे ऊपर बैठा दे तो का। लेकिन डेली डेली अंडा अंडा नहीं चाउमीन खाए बेस ना लगे से लेकिन ज़्यादा भी खाए नहीं चाहिए। तो आज कर वीडियो तोहरे उनके चाउमीन वाला कैसा लगला कमेंट के जरूर बताबा। वीडियो के यहाँ तक तोहरे के उनके एंड करेला।